वा नोची गई, खरोची गई, इंसान की शक्ल में आए होड़ भेड़िया द्वारा दबोची गई। कितनी तकलीफ उसने महसूस करी, या बात मेरे तै ना सोची गई। वा ऊपर जाके भगवान आगे रोवे थी, अपना दुख सुनावे थी। जब जानवरां वर्गा सलूक करणा था मेरी गेल, तब माणस का जन्म क्यों दिया? इस बात पर वा पछतावे थी। उसके भी कुछ सपने थे, कुछ उसके भी अपने थे, जिन तै वा दूर होगी अर कुछ नहीं कर पाई, इतनी मजबूर होगी। ऊपर आले नै अपना दुख वा सुनाण लागी, अपनी आप बीती बताण लागी, अर इंसानां की बस्ती में जानवरां नै महान बताण लागी। बोली, हंसती खेलती जाऊं थी मैं, अपनी धुन में गुनगुनाऊं थी मैं। स्यामी मेरे जानवर नी आदमी खड़े थे, किस तै खुद नै बचाऊं थी मैं। यो इंसान का इंसान पर भरोसा मन्नै मार गया, मेरी इज्जत नै सरेआम तार गया। न्यू बोली, थोड़ी सी झटपटाई थी, थोड़ी सी कुड़मड़ाई थी, रीढ़ की हड्डी टूटण तै पहले मन्नै अपनी इज्जत बचाण खातर खूब लड़ी लड़ाई थी। उन कमीण के बच्चां नै मैं खेत में छाट दी, सारां नै न्यारी न्यारी बांट दी। अर किसे नै रुक्का मार के बुला ना लूं, या सोच के मेरी जीभ भी काट दी। मैं खूब रोई, मैं खूब गिड़गिड़ाई, उनमें तै कोसे नै मेरी चीख ना सुणन पाई। अर एक बात बता दे भगवान, मैं 13 साल की छोरी थी, के उननै मेरे में अपनी बेटी नजर नहीं आई? एक शुक्रिया तेरा भी करूं भगवान, जो तन्नै टाइम सिर मेरे तै मुक्ति दे दी। ना एक कुछ रुपया के लालची वकील रोज कोर्ट में मेरा मौत गेल साक्षात्कार करावें। अर एक बार का दर्द तो उठ गई थी, पर ये शब्दां गेल रोज मेरा बलात्कार करावें। किते लालच देवें, किते धमकी देवें, रोज मेरे माँ बाप नै डरावें। अर ईब तो मैं तन्नै मार दी भगवान, ना ये मन्नै किसे और धोरै मरवावें, किसे और धोरै मरवावें। न्यू बता दे, कोई और कोन्या के मेरी सुणन आला, प्रतिशोध की आग में जळन आला? अर मेरी गलती सिर्फ इतनी है कि मैं गरीब हूँ, ज्यां मारे कोई नहीं खड़ा है मेरी ओड़ तै लड़न आला। ये खुद नै जो कानून के रखवाले बतावे हैं, ये हर बार कानून का मजाक बनावे हैं अर सख्ती के नाम पर कुछ नहीं करते। हर साल एक नई निर्भया नै मरवावे हैं। अर हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूँ हूँ सारे वकीलां तै, अक कोर्ट में बार बार मेरे माँ बाप नै ना खंगालियो। अर और किसे तै मन्नै उम्मीद कोन्या इंसानां में भगवान, तेरे तै कहूँ हूँ, मेरे माँ बाप नै संभालियो, मेरे माँ बाप नै संभालियो। अर ये जो बलात्कारां के वकील खड़े हो जा हैं, न्यू बता मन्नै भगवान, इनके जमीर रुपया आगै ऐंठे कोन्या। Our new बता दे, ये क्यूकर उनके ओड़ तै लड़ ले हैं, इनकै के बेटी कोन्या? अपनी बेटी परी दूसरे की समान दिखे है, अर गाल में चालता उन तै भी कोई किमे कह दे, तो इननै अपमान दिखे है। अर चंद रुपया के खातर बलात्कारी के फेवर में खड़े हो जा हैं, इननै अपनी बेटी छोटी अर दूसरे की जवान दिखे है, दूसरे की जवान दिखे है। अर के कहूँ उन पुलिस आळां की, के कहूँ उन पुलिस आळां की, जिननै आखिरी टाइम में अपने माँ बाप धोरै नहीं जाण दी, उननै अपने जमीर पर थूक लिया अर आखिरी क्रियाक्रम भी ढंग तै नहीं होण दिया। उननै आधी रात नै मेरा शरीर फूक दिया, आधी रात नै मेरा शरीर फूक दिया। अर भगवान, तेरे तै हाथ जोड़ू हूँ, मौत भतेरी हो है, अचानक ना दिए। इस केस में जो इन्वॉल्व है ना, मौत भतेरी हो है, उन तै अचानक ना दिए। अर औरां ती भी एग्जाम्पल बणे ना, इतनी भयानक दिए, इतनी भयानक दिए। अर आखिर में रोती रोती न्यू बोली, भगवान तू मेरे पे एक एहसान कर दिए, आगले जन्म में मन्नै इंसान नहीं, मेरा जानवर का रूप धर दिए। किमे भूखी, किमे भूखी, किमे तिसाई, किमे बिना घर के सर लूंगी, पर कम तै कम अपनी बिरादरी आळां पे आंख मीच के भरोसा तो कर लूंगी, आंख मीच के भरोसा तो कर लूंगी। राम राम भाई। एक लड़की बेचारी मार दी गई। पोस्टमार्टम रिपोर्ट में भी कुछ कहे हैं पुष्टि हुई है, कुछ कहे हैं नहीं हुई। नहीं भी हुई थी, इतनी बर्बरता तै मारी गई है। रीढ़ की हड्डी उसकी टूटी होड़ थी, जीभ उसकी कट्टी होड़ थी। मेरी नजर में यो इंसानियत के मुंह पर थूक्या गया है। उसके खातर आवाज उठाओ। जब ती कुत्त्यां ती कड़ी तै कड़ी सजा नहीं मिलेगी ना भाई, कुत्त्यां तै गाली दी गई। जब ती कमीणां ती ना सजा नहीं मिलेगी ना कड़ी तै कड़ी, जब ती हर साल एक निर्भया आती रहेगी। आवाज उठाओ, आज किसी और की बेटी है, अगर आवाज नहीं उठाई, हो सके काल नै थारी बेटी हो।